कलमवा सोहाग हाथ मनले त कोनो सत साड़ी किनो कोना को की साड़ी हां बहुत सुंदर लागत हां ये सखी का हो कहा कौन कटिंग बोली किसको कटिंग हमारे जान तो कौन कटिंग कौन कटिंग आगा वाला तो कौन कटिंग हो आगा वाला तो कौन तर दिवस हो पीछे वाला गड़ तो आइए का हो एकरा के देहात में मेहरारू जान दरुका कहली का कहली सुन आगा वाला प्लेट कटिंग हो पीछे वाला चॉकलेट एकरा के फिल्मी दुनिया में जान दरु मेहरारू का कहली का कहली सब आगा वाला नदिया के पार हो पीछे वाला गंगा किनारे का हो यही गांव में देखनी है हां निडी गांव के दूगो बाबू साहब हमारा तीन गो बाबू साहब पीछे पड़ गए तहरा का कहत हलो ये सब भागवत चाह में बैठ के होटल पिए लगनी चाह में बैठ के होटल में बैठ के चाह पिए लगलू हो जैसे भागवत एगो दुकानी पर जाके गुमटी पर जाके खड़ी पाल खाए लगनी पान का हलो हो मोहदाल हो जाला पान आए सखी का हो तू जैसे तीनों नौतिया ले जाके हमारे जान हार घर में झुका दी हो ना तहरा के हाँ झुकावा ले 1.5 घंटा तक ले झुकावला ही आए सखी 5 मिनट खातिर निकलले हम लोग का फक दे किया जोर हो गई कहां ढुकौले रहल अरे जाना बता नहीं रह जाए हाँ तो 5 मिनट में निकला तो फक दे किया जोर आ फिर वही लोगो ले सर कबर 1.5 घंटा फिर झुका दी हो कहां कर रहलू हो आइए सखी हम गए के सीख महल में तीन ओ फिर रहलू अच्छा आइए सखी का हो हमार दूल्हा कैसा मिलल भाई सुनी लो कैसन सुनी लो सुनावा अजीत पगला अजीत पगला अरे हमार दूल्हा